प्रेजेंट बाय सोनी म्यूजिक। मल से झगड़ा करा के गई आई लही तई से वो 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गई सबीर बाबू मल से झगड़ा करा के गई दर्द दिल के बढ़ा के गई रोग ऐसन धरा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गईल झगड़ा करा के गईल आई लही तई में चोर छुप एक दिन आईली हमारा घर हंसी हंसी बातें हमसे लगली करे हाँ चोर छुप एक दिन आईली हमारा घर हंसी हंसी बातें हमसे लगली करे रोग ऐसन धरा के गईल बात इतना बढ़ा के गईल जितना सुनली ना गाड़ी हम 3 साल में उतना गाड़ी सुनावा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गईल मल से झगड़ा करा के गईल आई लही तई में पिंटू देहाती सुजीत के नबा गलती आजकल चले यार लाइकी के चलती पिंटू देहाती मुकेश के नबा गलती आजकल चले यार लाइकी के चलती लहरा ऐसन लगा के गईल बात कोई सन बता के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गईल आई लही तई में ऊ 4 दिन खातिर मल से झगड़ा करा के गईल।